कहे के का नाही पाका के मकान चाही। कहे के का सुनला सुनी अगुआ हमार हमरा एक अरमान समझुआ जवान चाही। हाँ उसे कहे के का तो हमरा भक्ति में चले के भैया चंदन बउआ। कहे के कहा नाही सोना चांदी धन चाही, नाही सोना चांदी धन चाही, नाही पाका के मकान चाही, नाही पाका के मकान चाही। सोने गुरुजी हमार हमरा एक अरमान जी हमर पियवा हमार चाही। गुरुजी हमार एक अरमान हमर गुरुजी हमार हमरा एक अरमान हमरा सोलहो सिंगार चाही। गुरुजी हमार हमरा एक अरमान हमरा सोलहो सिंगार चाही। अरे जिया के हाथ उठा के पूरा पूरा। अरे जिया लाला पलंग जी ला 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 हो चर्चा करा पिया चर्चा करा चर्चा करा पिया। गुरु बहना भैया बोला दो बलम जी चर्चा करा ताली बजा के भैया बहना बोला ताली बजा के। अरे दिया ताली बजाइए ना। अब हे चंदा भाई ओए मकन वाली का कहनी भैया हो ना चाही खोबा ना चाही मेवा हमरा के चाही जे सब नो भोजन। देखी का कर रही गौरा माई कि तोहरा के खोबा मलाई चाहिए आ तैयो तू सब नाक में ठोकरेबे करबा। राजा जी तू कितना कमा है कि हमरा रोज चिकन मटन खाए के मन करैया तो हमरा लालसा ना पुरावा। लेकिन पार्वती कितना खुश है, खुश है ना। ना चाही खोबा ना चाही मेवा हमरा के चाही जे भैया के गोलवा। चाही खोबा ना चाही मेवा हमरा के चाही जे भैया के गोलवा। भैया के गोलवा। कहे के कहा नाही सोना चांदी धन चाही, नाही सोना चांदी धन चाही, नाही सोलहो सिंगार चाही। देखा कहाँ से हमारे रिश्तेदार अलन हले मुआ बात से अलन सुनेला भजन तनी उनका लिए ताली एगो हो जाए। ई बचपन के साथी हन तनी इनका लिए ताली हो जाए के चाहिए। नाही सोना चांदी का हो समर का तनी बतावा। यहाँ सब रिश्ते में है लेकिन अखनी ना फरिए वो सरैया से, सरैया से हमारे भैया जी आए हैं बहुत बहुत के दान दिए भगवान के दरबार में। देखे हैं ना कि ना ही सोना चांदी धन चाही, धन चाही, अरे ना ही छत के मकान चाही। ए भैया आ तनी दोनों हाथ उठा के जिनका हाथ में शिकायत हो बख्तियारपुर में इलाज करवा ली है जाके। जिनका हाथ में शिकायत हो बख्तियारपुर में इलाज करवा ली है, ना शिकायत हो तो दोनों हाथ उठावा। आ जिनका छोटा पड़े है तो कोई से पैंचा लेके उठावा। आ कन्ने तो हमार भगत जी नजर आवल थी का हो हमार भौजाई के भाई। आ तनी हाथ उठाई दोनों हाथ, दोनों हाथ कि ना ही सोना चांदी धन चाही, ना ही छत के मकान चाही। सोनी भोले जी हमार हमरा एक अरमान गुरुजी हमार हमरा एक अरमान हमर पियवा आवाज चाही। ताली बजा के, ताली बजाइए। क्या बात। भोला के बोलिया ख्याल धरेली अपन नमः शिवाय कह के बिहान धरेली अपन नमः शिवाय जप के बिहान। है कि सब बैठ जा दूरे में आ एकदम मोबाइले हुरे में लगल है आ ना तनी देखा है तब मगहिया भक्ति सच करिए। ये तीनों बहिना के भक्ति भाव देखते रहिए। प्रसादी लेके ना जाइबा त घरे जाइबा त गोर हाथ में पीरा जरूर होई। काहे अंत भला त सब भला। बैठे के हा बैठ जा, क्योंकि भैया ये खुशियाँ ये मगन नहीं मिलेगा फिर दोबारा मिलेगा, लेकिन क्या पता कब क्या होता है। कहे के का भैया ना चाहिए, ना चाही लहंगा ना चाही, हमरा के चाही जब पियवा के साथ। ना चाही लहंगा ना चाही साड़ी, हमरा के चाही जब पियवा के साथ। हमरा के चाही जब पियवा के साथ, पियवा के साथी। कहे के का कह के कि नाही दूध और नहीं चाही, अरे भले नीमक रोटी खाई के रही है ना। सुन भोले जी हमार हमरा एक यारमा, हमर पिया